ओ बर्फ ते पौंदी पर पौंदी पत्नीटाप। चल मेरे कन्नै पाइयै पैंट कन्नै टाप। गड्डी बिच लाइयै सुनगे डोगरी हिप हॉप। जे मती बर्फ दिक्खनी फिर चल नत्था टाप। रस्ते च खागे अस कुद्द दा पतीसा। जे ठंडी लैनी ब्हा ते थल्ले कर शीशा। बोली साढ़ी मिट्ठी जि'यां होंदा ऐ मखीर। जम्मू शैह्र घुम्मियै फ्ही चलगे मशीर। भाई, इ'नें लोकें ना कश्मीर दा नांऽ बड़ा स्लो लेआ ऐ, पता निं लग्गा दा इ'नें जम्मू कशा ही प्यार ज्यादा ऐ, तां कश्मीर दा नांऽ बड़ा घट्ट लेआ इ'नें। लेकिन में तुसेंगी आखी ओड़ां भाई, the man behind, मतलब इक इंसान जेह्ड़ा पूरी इक चीज गी हैंडल करदा ऐ, ओह् इंसान दा होना बड़ा जरूरी ऐ। And that person is रोशन बिल्ला साहब। रोशन बिल्ला। ओह् कुत्थै न? ओह् आई गे न इत्थै। रोशन बिल्ला जी दिक्खियै मिगी इक गाना चेता आंदा ऐ, म्याऊं म्याऊं करे साढ़ा बिल्ला, ओ मेरा दिल सड़ी हो गया, ओ म्याऊं म्याऊं करे माड़ा बिल्ला। ते मेरा दिल सड़ी हो गया है। Love you. बड़े इं'दा दिल सड़ना निं चाहिदा, इं'दा दिल खुश होना चाहिदा। इ'नें पता निं क्यों आखेआ मेरा दिल सड़ी गेआ। ये तूं गल्ल सुन लै मेरी, तुगी लेइयै जाना शैह्र जम्मू, एह् जिद्द ऐ मेरी। अ'ऊं डोगरी तुगी सखागा, ओ सांबे भल्ले खलागा, फ्ही मानसर बी लेई जागा। अड़िये, ओ गड्डी भरा दी लेइयै अ'ऊं तुगी डुग्गर शैह्र घुमागा अड़िये। जीप भरा दी लेइयै अ'ऊं तुगी जम्मू शैह्र घुमा। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। हो चुके हैं। Hi, this is RJ Juhi and मेरे साथ आरजे अभिषेक हैं एंड आरजे सहर्ष हैं। Okay, the first person who has joined us is Krishnan, Krishna03 joined. Okay, Krishna, अगर तुम जम्मू से हो तो शायद से तुम इन सभी को जानते होंगे। बहुत ही, मतलब, everybody is familiar now. इनके चेहरे से हर इंसान जो है वाकिफ है। मैंने अच्छा वर्ड कहा है, वाकिफ है। और वाकिफ होना बहुत ज्यादा जरूरी है, क्योंकि जब तक हम एक दूसरे को जानेंगे नहीं तो हम पहचानेंगे कैसे? तो मैं आपको बता दूं, अगर आप फिर भी नहीं जानते तो he is stunning Singh, है ना? और ये बहुत अच्छा रैप करते हैं। And that beautiful girl is Vish Thakur, बहुत अच्छा गाती हैं वो। और बीच में बैठे हैं डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। तो हम आज लाइव आए हैं, मैं लाइव आई हूँ और आप सभी से यही कहना चाहती हूँ कि 29th को एक इवेंट होने वाला है, Let's Meet for Holi season 2। And बहुत बड़ा इवेंट होने वाला है। वहां पे सभी डुग्गर के जो आर्टिस्ट हैं एक साथ मिलकर आएंगे और नाचना गाना होगा, लेकिन पूरे कोविड गाइडलाइंस को भाई दिमाग में रख के ये पूरा काम धाम जो है किया जा रहा है। एंड वहां पे बहुत सारे सिंगर्स आएंगे। भाई, कॉमेडियन तो हमारे साथ बैठे ही हुए हैं और क्या एनर्जी। और मिगी इन्नी ज्यादा एक्साइटमेंट ऐ, मैं तुसें सनाई नहीं सकदा। मैं हफ्ता होई गेआ मैं न्हाना बंद करी ओड़े दा। मैं सोचेआ हून न्हाना ते बस उद्धर होली इवेंट बिच गै न्हाना ऐ, ते इस करियै मैं न्हाना शाना बंद करी ओड़े दा। इस करियै मैं, तुस दिक्खा दे होने, जूही मेरे कोला किन्ना दूर बैठी दी ऐ, हालांकि मैं परफ्यूम लाई दी ऐ, फिर भी मेरे कोला दूर बैठी दी ऐ। मगर एक दिन आएगा जब होली इवेंट होगा और हम पूरे साफ सुथरे हो जाएंगे और सब मेरे पास पास आके बैठेंगे। असें इंदे कोल कोल बेही आना ऐ ते मैं तुसेंगी आखी ओड़ां, 29 मार्च गी भाई धमाका होने आह्ला ऐ। ते जि'यां उ'नें आखी ओड़ेआ कि स्विमिंग पूल च गोते कराने न सारें, ते ओह् जरूर कराने न। ते मेरे कन्नै ना भाई इक और बड़े अच्छे सिंगर, भाई तुस जिसलै उं'दी शकल दिखगे ना तुसें पंछानी आना उ'नेंगी। दिक्खो जी। शक्ल ते लब्भा दी निं ऐ। आई, आई। भैया दी गोदी च। ओके, नमस्कार। The name is Sachin, है ना सचिन? सचिन, एक लाइन होनी चाहिए, थुआढ़े गाने दी इक लाइन होनी चाहिदी ऐ यार। रैप के साथ। फिर रैप वाली। हां, बिल्कुल, बिल्कुल। ओ बर्फ ते पौंदी पर पौंदी पत्नीटाप। चल मेरे कन्नै पाइयै पैंट कन्नै टाप। गड्डी बिच लाइयै सुनगे डोगरी हिप हॉप। जे मती बर्फ दिक्खनी फिर चल नत्था टाप। रस्ते च खागे अस कुद्द दा पतीसा। जे ठंडी लैनी ब्हा ते थल्ले कर शीशा। बोली साढ़ी मिट्ठी जि'यां होंदा ऐ मखीर। जम्मू शैह्र घुम्मियै फ्ही चलगे मशीर। हाय, क्या बात है। भाई, इ'नें लोकें ना कश्मीर दा नांऽ बड़ा स्लो लेआ ऐ, पता निं लग्गा इ'नें जम्मू कशा ही प्यार ज्यादा ऐ, तां कश्मीर दा नांऽ बड़ा घट्ट लेआ इ'नें। लेकिन में तुसेंगी आखी ओड़ां भाई, the man behind, मतलब इक इंसान जेह्ड़ा पूरी इक चीज गी हैंडल करदा ऐ, ओह् इंसान दा होना बड़ा जरूरी ऐ। And that person is Roshan Billa साहब। बिल्ला। ओह् कुत्थै न? ओह् आई गे न इत्थै। रोशन बिल्ला जी दिक्खियै मिगी इक गाना चेता आंदा ऐ, म्याऊं म्याऊं करे साढ़ा बिल्ला, ओ मेरा दिल सड़ी हो गया, ओ म्याऊं म्याऊं करे माड़ा बिल्ला। ते मेरा दिल सड़ी हो गया है। Love U. बड़े इं'दा दिल सड़ना निं चाहिदा, इं'दा दिल खुश होना चाहिदा। इ'नें पता निं क्यों आखेआ मेरा दिल सड़ी गेआ। नेईं, बड़ी अच्छी गल्ल ऐ। दिक्खो, अस इक कमरे दे अंदर, मतलब स्टूडियो दे अंदर बैठे दे न, एंड बड़ा अच्छा लग्गा दा ऐ कि सारे आर्टिस्ट, हाली एह् घट्ट न, हाली एह् लोक घट्ट न, बड़े घट्ट, क्योंकि इस कमरे च इन्ने लोक गै आई सकदे न। पर तुसें 29 मार्च च भाई एह् इवेंट जेह्ड़ा होने आह्ला ऐ, बड़ा मजा आने आह्ला ऐ उस इवेंट च। एंड होली कन्नै सारें रंगोई जाना ऐ। ते आखदे ना, पिचकारी जेह्ड़ी ऐ, पैह्लें पिचकारी ते लब्भनी निं तुसेंगी, बरखा जरूर उप्परों लब्भनी ऐ। एंड बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी सादी गोरी भी कुंवारी हो गई। वेल, पता निं इत्थै कुंवारा केह्ड़ा केह्ड़ा इंसान ऐ, सारे कुंवारे न। नेईं। अच्छा। में ब्होए दा। अज्ज पोल खु'ल्ली गेई। ओके, सचिन जेह्ड़ा ऐ ओह् ब्होए दा ऐ, लेकिन अस पैह्ले जानना चाह्न्ने आं रोशन बिल्ला साहब कशा कि सर, तुस मिगी सनाओ कि इवेंट तुसें कि'यां प्लान कीता ऐ, कि'यां इनिशिएट करगे ओ तुस? मिगी इक बख्शा उप्परा रब्ब दी तरफा ते मां डोगरी दी तरफा कि अगर में जि'यां गै कोई पोस्ट अपडेट करना ते मेरे जिन्ने भ्राऽ ना आर्टिस्ट लाइन दे, सारे गै शेयर करी ओड़दे और अपना मैसेज करदे, "भाई डन, साढ़ी तरफा ओके ऐ।" क्या बात है। कराने आह्ले बनो, अस साढ़ी तरफा डन ऐ। दिक्खो, एह् उप्पर आह्ले दी गै मेह्र होंदी ऐ, जेह्ड़ा हत्थ, आखदे ना, माता रानी दा जेह्दे उप्पर हत्थ पेई जा, ते ओह् इंसान कुतै ना कुतै पुजदा जरूर ऐ। एंड इं'दे प्रोडक्शन हाउस दा नांऽ ऐ डोगरा वुड। और जि'यां तुसें बड़ी सारी चीजां सुनी दी होङन, केह् केह् चीजां सुने, असें बालीवुड सुने दा, टालीवुड सुने दा, भाई डोगरा वुड बी ऐ। क्या बात है ना? ते में तुसें आखां कि डोगरा वुड बी ऐ ते उसी बनाने आह्ले रोशन बिल्ला साहब न, कल्ले निं बनाने आह्ले, इन्ने जिन्ने आर्टिस्ट लब्भा दे ना, डोगरा वुड they artist न। बिल्कुल, एह् बनाने आह्ले आर्टिस्ट न। ते इक कमरे दे अंदर, इक थाह्र अंदर एह् सारी चीजां पैह्लें सोची जंदियां न, फिर उत्थै जाइयै इक दूए दा सपोर्ट जेह्ड़ा बड़ा ज्यादा जरूरी होंदा ऐ। ते में तुसें आखी ओड़ां कि रोशन बिल्ला साहब, तुसें अपने स्पॉन्सरें दा नांऽ ते जरूर लैना। बिल्कुल बिल्कुल, में स्टार्ट करना दी ब्राइडल विला कोला। ओके। और इक यूनिसेक्स सलून ऐ त्रिकुटा नगर, शास्त्री नगर, और साढ़े पासिस बी उत्थै अवेलेबल न। जी। ओह्दे बाद नेक्स्ट चली जन्ने आं विनी केक्स, जो कि फ्रैश केक्स बनांदा ऐ, 10 मिनट्स च केक रेडी होई जंदा उं'दा। वाओ। ठीक ऐ, ओह्दे बाद साढ़े कोल इक फैमिली रेस्टोरेंट ऐ, ग्रब हाउस करियै, ग्रेटर कैलाश ते ओह् बी बड़ा सपोर्ट करा दे सानू इस इवेंट ताईं। ओह्दे बाद आई जंदा एटीट्यूड सलून। ओके। ओह्दे बाद आई जंदा कर्मा हॉस्पिटैलिटी। ओह्दे बाद कन्नै आई जंदा लियो डिकोर एंड इवेंट्स, जेह्ड़ी सारी डेकोरेशन बगैरा सारे उ'ऐ करा दे उत्थै। इक मेरे ख्याल से इक स्पॉन्सर दा नांऽ तुस भुल्ली गे, ग्रब हाउस। ग्रब हाउस। ओके, बोली फैमिली रेस्टोरेंट। वेल, मी ते चेता होई गेदा, क्योंकि अज्ज जेह्ड़े सारे, असेंगी चार टिकटां साढ़े स्टेशन ने भाई कंटेस्ट कराया ऐ, एंड फोर जेह्ड़े साढ़े कंटेस्टेंट्स ने उ'नेंगी टिकट जेह्ड़ी ऐ मिली गेदी ऐ। एंड ओह्दे च ना भ्रावा, तुसेंगी पैसे निं खर्चने लगी पौने, तुसें पैसे निं खर्चने क्योंकि फूड बी उस टिकट च ऐ। और थुआढ़ी अगर कोई गर्लफ्रेंड गुर्लफ्रेंड ऐ, अगर मम्मी शम्मी ऐ, ते कोई बी ऐ थुआढ़ी भरजाइयां शरजाइयां, तुस टिकट देई सकदे ओ। भाई, ओह् मेरे आंगर ते सोह्नी निं लग्गी सकदियां, पर तुसें जरूर स्मार्ट बनाई ओड़ना ऐ। वेल, पैह्ली बार में अपने आप गी स्मार्ट आखेआ ऐ। अज्ज साढ़े कन्नै डुग्गर दे बेटे आए दे न। बिल्कुल। ओह् जेह्ड़ी टैगलाइन, ओह् मजा ही आ। में आखा नी, टैगलाइन जरूर होनी चाहिदी ऐ। केह् टैगलाइन होनी चाहिदी ऐ? मम्मी, ए मम्मी, मम्मी ए। ते अग्गू बड़े गै छित्तर मिगी पौंदे न, ते ओह् तुसें चिंता निं करनी, अ'ऊं बैठे दा छित्तर खाने आस्तै। ओह् डिवाइड निं करने, ओह् तुसें डरना बिल्कुल निं ऐ, छित्तर में आपे सांभी लैंग। ते कुलदीप जी ना बड़ी शैल न्यूज़ सनांदे न डोगरी दी। बिल्कुल, थोड़ी जेही होई जाए। जरूर सनाने आं तुसेंगी। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। शामी दे 6 बजियै 5:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज प्रधानमंत्री होरें नाई दुकाना दौरा कीता, जित्थै उ'नें गोदरेज दी चिट्टी मैंह्दी लोआई। ते गल्लै पर ठाडी करांदे होई आखेआ जे बड़ा पीड़ दा कम्म ऐ, अज्ज कोला सिर्फ वीट गै यूज करङन। उ'नें एह् बी गलाया जे हर मैडिकल शाप च गरीबें दी वीट फ्री मुहैया कराई जाग। अज्ज अपोजिशन पार्टी दे मंत्री और एह् नानी में लगा, अजें पुच्छन ते पार्टी मंत्री होरें ग्रां दौरा कीता, जेह्दे गल्ले गल्ले च उं'दा हासा निकली गेआ, जेह्दी बजह कन्नै उं'दे दोनें गल्लें पर डिंपल पेई गे, जिस च ग्रां जागतें पानी पाइयै स्विमिंग पूल दा मजा लैता ते ग्रां दी जनानियें कपड़े धोंदे होई ते डंगर नोहालदे होई उं'दा शुक्रिया अदा कीता। अज्ज जंगल मंत्री होरें ग्रां दौरा कीता, जित्थै उ'नें ग्रां दे लोकें दो दो देसी कुक्कड़ी दे अंडे बंडदे होई आखेआ जे इक्की दिन तुं'दे कोल लाकडाउन च घर नेईं बठोआ दा, कम से कम एह्दे उप्पर प्हाड़ा बैठियै चूचे कड्ढन ते 22वें दिन चूचे बरामद कीते जाङन। क्या बात है यार, क्या हून आखिर च खेल समाचार। कोरोना वायरस दी महामारी कन्नै चलदे दिल्ली दे मंत्री होर लूडो खेलदे नजर आए। सुनने च एह् बी आवा करदा ऐ जे 6 नंबर नाप होने कारण उं'दी कोई बी ठिप्पी नेईं भुग्गी ते उ'नें रोंद बी पाई। एह् बी सुनने च आवा करदा ऐ जे उ'नें 10 रपेऽ दा सट्टा बी लाए दा हा। उ'नें एह् बी गलाया जे एह् गेम चाइना दी बनाई दी ऐ, इस करियै इस मैच गी रद्द कीता जंदा ऐ। ते श्रोताओ, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। तालियां, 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 बिल्कुल तालियां होनी चाहिदियां न। ते और इसी तरह धमाल आपको मिलने वाला है उस इवेंट में। वेल, जो डोगरा, लाइक हमारे डोगरावुड के जो रोशन बिल्ला है, वो करवा रहे हैं और आपको जल्दी से ग्रैब करनी है टिकट्स यार। और क्या, बिल्कुल ग्रैब करनी है। एंड भाई, तुसें गी करना केह् ऐ? तुसें गी बस जेह्ड़े अगर तुसें अस FM radio nation पर मिला करदे आं ते तुस केह् करना ऐ, ओह् जेह्ड़ी पोस्ट ऐ ना, ओह्दे पर दिक्खना ऐ भाई, कांटैक्ट नंबर कुत्थै ऐ। तुसें केह् करना ऐ, कोशिश इ'यै रौह्नी चाहिदी थुआढ़ी, तुसें नंबर लब्भने चाहिदे। जे तुसें नंबर लब्भी गे तां तुसें टिकट लब्भी जानी ऐ। भाई, टिकट दा प्राइस बी किश ऐ, ते तुसें उसी कॉल करना ऐ, रोशन बिल्ला साहब गी कॉल करना ऐ। जिन्ने बी नंबर्स तुसें गी दित्ते दे न, कॉल करो और तुसें गी पार्टिसिपेट, मतलब पार्टिसिपेट नहीं, लेकिन जेह्ड़ा अस इवेंट कराने आं, तुसें गी असें मिलना, तुसें मिलना ऐ असें, जिन्ने बी इत्थै आर्टिस्ट बैठे न। लेकिन में पैह्ले अगर गल्ल करां सचिन दी, सचिन दा जेह्ड़ा गाना ऐ, सचिन, ओह् गाना होना चाहिदा यार, दूई बार आखा नी आं। हो दिल्ली आलिए कुड़िए, तू गल्ल सुन लै मेरी, तुगी लेइयै जाना शैह्र जम्मू, एह् जिद्द ऐ मेरी। अ'ऊं डोगरी तुगी सखागा, हो सांबे भल्ले खलागा, फ्ही मानसर बी लेई जागा। अड़िए, ओ गड्डी भरा दी लेइयै अ'ऊं तुगी डुग्गर शैह्र घुमागा अड़िए। जीप भरा दी लेइयै अ'ऊं तुगी जम्मू शैह्र घुमागा अड़िए। क्या बात है, क्या बात है। एंड यार, पीछे ना बड़ी खुशी के साथ एक ब्यूटीफुल सी लड़की तालियां मार रही है। और आपको बता दूं भाई, छुपी हुई है, लेकिन छुपा रुस्तम बिल्कुल भी नहीं है। उनका कला, उनकी जो कला है ना, वो आपको बता दूं कि किसी की कला छुपती नहीं है। एंड मेरे साथ जो कुलदीप हंस साहब बैठे हुए हैं, मैं उनको सभी को बता दूं कि by profession he is a science teacher। Science के टीचर हैं वो, पढ़ाते हैं। और कला जो होती है ना, आपके अंदर कला है अगर आगे आने की, और जो पैशन उनके अंदर दबा हुआ था, कॉमेडी करनी है, कॉमेडी करनी है, भाई दबाकर कॉमेडी की है उन्होंने लॉकडाउन में। तो बस ऐसी ही कला जो है वो विश के अंदर भी है, और विश बहुत अच्छा गाती है, है ना विश? Thank you. Wish, एक लाइन तो होनी चाहिए यार। हाँ, बिल्कुल। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तो भाई, कला देखो हमारे पास कितनी है, इसलिए आपने जो किस्मत हमें दी है ना, तो वो सब में कहीं ना कहीं किस्मत जो दिखती है अच्छी है, और इस किस्मत को और ज्यादा हमने आगे बढ़ाना है और FM radio nation के साथ कनेक्ट होते रहना है। तो बस आप देख रहे हैं हम सभी को, मैं हूँ आरजे जुगी। मैं हूँ आरजे अभिषेक और हमारे साथ आरजे हर्ष। लेकिन मैं आपको बता दूं कि भाई, आरजे अभिषेक ज्यादा क्यों नहीं बोल रहे, क्योंकि RJ Abhishek is from Uttarakhand। भाई, उत्तराखंड का लौंडा है ये, और इनको डोगरी बोलने में थोड़ी सी इनके हाथ और एक वर्ड सीखा है इन्होंने वैसे। इन्होंने आज एक वर्ड सीखा है, कौन सा? कौन सा? मैं अगर वो वर्ड बोल दूंगा तो ये सारे हंसेंगे। नहीं हंसेंगे। नहीं हंसेंगे। इनका पता नहीं। लुचकड़ीची वो वर्ड है। वो मैंने ठीक बोला, मुझे नहीं पता, बट मैं बोल रहा हूँ। बड़ा अच्छा बोला, मतलब आपको सबको बता दूं कि यार, कलाकारों की बात हो रही है तो यार, एक कलाकार छूट गया यार। जूही कलाकार है यार, हमारी डोगरी की बेटी है, और रूही भाई भी हमारे कलाकार है, दो भाई बहन है और बहुत अच्छा काम कर रहे हैं। और इसी तरह से सारे स्टार्स आपको एक ही आंगन में मिलने वाले हैं उस दिन, हाँ। यानी 29th को। बिल्कुल। तो यार, जल्दी से टिकट ले लीजिए रोशन भाई से और आ जाइए हमसे मिलने। Thank you so much. Thank you so much. Bye. Bye bye.